संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा, अउ हमन जावत हन संगवारी हो। कहाँ जात हन आशुतोष भाई? तीरथगढ़ जलप्रपात। तीरथगढ़ जलप्रपात, बस्तर। नक्सली के पास जा रहा है। पंडित बता, कहाँ जात हन? कहाँ जात हन महाराज? बस्तर है ना? बस्तर में हमन कहीं भी घूम सकत हन। आजा, आजा, आजा। तो ये देखा संगवारी हो, पूरा हमर ग्रुप है, पूरा स्कूल फ्रेंड, स्कूल फ्रेंड के अलावा कोई अदर नहीं है। और आशीष भाई, बताओ कहाँ जा रहे हैं सर? हम लोग जा रहे हैं बस्तर टूर में। ए, पिछले दरी का करिस पूरा, कहाँ जावत? एक मिनट रोक रे। त औरापानी गे रहेन त का क्षीर सागर जावत हन कहत रहिस हवय। एक मिनट। ए, बहुत उत्साहित हे लइका ह जाए बर, घूमे बर। उतावला हे ह। ब्लॉग वीडियो ये जो रे। हमारा कपड़ा पहनने का तरीका है, वो बहुत कैजुअल है। कैजुअल है। और दोस्तों, हम लोग जा रहे हैं सरकार के बस्तर। जवाई ऐसे कि बता ना। चित्रकूट जलप्रपात और कुटुम्बसर की गुफाएं। त संगवारी हो, गाड़ी में हमन ह पेट्रोल डलवात हन, अभी टंकी फुल करवात हन, ओकर बाद हमन निकलबो। अभी हमन हन मुंगेली म, ओकर बाद हमन ह जाबो रायपुर। रायपुर ले एक झन अउ हमर दोस्त आही विशाल, जेन मोर विशाल दोस्त आही, उहू ला रायपुर से हमन पिकअप करबो संगवारी हो। अउ एती बर लइका मन ह फोटो वोटो खिंचावत हे, ओकर बाद हमन निकलबो सीधा बस्तर के लिए रवाना होबो। तो जेन भी सीन हमन देखबो, उहू ओकर माध्यम से आप मन ला भी दिखाबो, नहीं भांचा? तो ठीक है संगवारी हो, मिलथन रायपुर म। काकर साथ देला? अविनाश भैया के। त संगवारी हो, हमन अभी पहुँचे हन धमतरी से, मतलब 4-5 किलोमीटर आगे, अउ एक ठा ढाबा पड़े हवय, त चाय पानी पिए बर हमन ह अही में रुके हन। अउ एती बर अउ बाकी भाई मन हवय, अउ मन एती चल दिए हवय। त संगवारी हो, चला चलथन ढाबा म। अउ ठंडा बहुत बढ़े हवय, नी नंदी? बहुत ज्यादा। त चला देखथन एती के अउ ज्यादा ठंडा लगत हे। का माहौल हे। देखा संगवारी हो, मैं पूछा था, ए, कौन सा जगह है भैया? कौन सा जगह है? नहीं, जगह बोले हवा। सिताउत। हाँ, त संगवारी हो, ये हरे सिताउत, धमतरी से आगे हे। अउ मस्त अभी भी खाना पीना बनते हवय इहाँ ढाबा वाले मन के। त चला, चलाओ भांचा। वो आशुतोष का जी खवात हे, तेला खा लेते हैं तो। हाँ, आशुतोष खिलात हे। त देखात हवं आप मन ले। आशु, का मंगाए हस रे? अंडा, अंडा कढ़ाई। अकेला? अकेला? नहीं भाई, गाँव भर ला। गाँव भर ला, हमू मन ला, मतलब पूरा। त चला संगवारी हो, खाथन अंडा, अंडा मंगाए हे आशुतोष ह, त कुछ हमर बर चाय वाय पी लेथन। तैं का खाबे सुनील? आशुतोष अंडा करी मंगा डरे हे। हाँ, लेने खा ले वही रहा। एक पइत अंडा के चक्कर में याद हो रहिस हे, याद हे चैतुरगढ़ वाला हरे। अरे भाई, कतका मारा पीटी करे से। त चला संगवारी हो, है ना, फिर मिलथन अउ आगे आप मन से। देखा संगवारी हो, अमन भाई मन सब ये दे मस्त आगी जलत हे चूल्हा के। अउ सब झन आगे जगह। कै बजे रात के? 1:30 बजे रात के भाई। 1:30 बजे के हे। अउ का सिताउत गाँव, का बताइस नंदी? का गाँव हे? बिजौर, बिजौर। बिजौर नहीं रे, सिताउत ऐसे कुछ गाँव के नाम बताइस हे। धमतरी से करीबन 10 किलोमीटर आगे। अबे 15-20 किलोमीटर। हाँ, तो 10-15 मैं का कहे हँव? त संगवारी हो, हमन वही कना चाय पानी पिए बर रुके हन। कितना टाइम मिल रहा है सुनील? नेक्स्ट पार्ट, अगले साल। अगले साल मिलबो। 31st में मिलबो बे। अगले साल मिलबो का? 2024। मतलब हो गए भाई। 24 में मिलबो, 24 में। 24 में। ओहू कहाँ? बस्तर। ते दे संगवारी हो, खाए ला बैठ गए ही मन ह। 1:30 बजे रात के आशुतोष हमर भैया ह अंडा करी और क्या खा रहे हो सर? अंडा करी और तंदूरी रोटी खा रहे हैं। हाँ। आशुतोष की तरफ से व्यवस्था है हम लोग को। अउ एती बर दुनों मितान बैठे हवय। कैसे मितान? वेट करत हन भाई हम। तहु मन वेट करत हन। काय जाते हैं? मार दो आधा। अरे काय तुहर रे? अबे मैं निकाल के लाए, मोरे बर रसगुल्ला नहीं बता, देखा सुनील। रुक ना रसगुल्ला भाई। देखा ना रे। रुक ना रे, रुक ना रे। रुका ही नहीं, ये दे, देखा ना। देख दे। देख, देख। वाह। तो त संगवारी, एकर मन के हंसी मजाक स्टार्ट। संगवारी हो, देखा, आशुतोष भाई के रोटी से पेट नहीं भरिस, चावल मंगा ले अउ भांचा भी मंगा लिए हे, मतलब एखर ला निकालिस बेचारा के ला। अउ ये दे सब मंडरावत हन ए जगह गिद्ध की तरह, झपट्टा मारे बर हमू मन लगे हन, नहीं सुने? आवत हे। चम्मच बस लेके आते। चम्मच लेके आते। इतना शातिर हे एकर दिमाग, देख, आवत हे बोले, तुरंत ऑर्डर दे के तैयार। ये भांचा मंगाइस का चम्मच ला? हाँ। ठीक। संगवारी हो, अभी बज गए हवय 3 बज के 41 मिनट सबेरे के, अउ भाई मन ह आगी तापत हे। अउ हमन हन संगवारी हो केशकाल घाटी के ऊपर म, अभी शुरुआत हे। शुरुआत हे ना भाई? तीसरा मोड़ हे, हाँ, शायद जहाँ तक। अउ एक ना मंदिर हे, अउ पुजारी जी मन भी हे, काय माता दी के मंदिर भी हे। अउ एती घाटी स्टार्ट हो गए, जैसे कि आप मन देख सकत ह, त अभी रात हे, त हमन घाटी पार नहीं करके यही मेरा थोड़ा से आराम करबो कहिके सोचे हन संगवारी हो, है ना। त फिर सबेरे जेन नज़ारा हे एती के केशकाल घाटी के, तेन आप मन ला फिर दिखाऊं। एक जगह अउ रुके रहेन हमन ह, एक जगह अउ रुके रहेन हमन ह, 1-2 किलोमीटर पहली। अउ ये जगह के बारे में हमला तो पता नहीं है, पहली बार आत हन। त जेन पुलिस पेट्रोलिंग गाड़ी आइस हवय, देखा हाईवे ला। गाड़ियेच गाड़ी हे संगवारी हो, ये जगह, ये जगह डरे वाला बात नहीं है। अउ फोटो खिंचवाबो संगवारी हो, त 2 मिनट रुका, फिर बताहूँ पूरा बात आप मन ला। त संगवारी हो, जेन पंडित एक लेवय जगह के, तेन ओला प्रसाद देहे बर जावत हे ट्रक वाले ला। त मैं जेन आप मन ला बतात रहेंव, पेट्रोलिंग गाड़ी आइस हवय ओकरा, त ओह हमन ला बोलिस हवय कि संदिग्ध एरिया ए जगह ह, ए मेर मत रुका तुमन ह, आगे जावा, ओकना रुके एक जगह हे कहिके बोलिस हवय। त हमन ह ओ जगह ले आधा घंटा करीबन रुक गे रहेन संगवारी हो। त ओ जगह ले फेर हमन ह, फेर पुलिस वाले मन बोलिस हे पेट्रोलिंग गाड़ी ह, त फेर हमन ह एदे आगे आके ए मेर रुके हवन संगवारी हो। त हमू मन अभी ये जगह विश्राम करबो, ओखर बाद फेर अपन आगे के सफर ल जेन हे तेन पूरा करबो संगवारी हो, है ना। त चला माता रानी के दर्शन कर लेथन। अबे तब यही जगह में खड़े होके रे, अंदर नहीं जाए। दर्शन करा दे सब। जय माता दी, जगत जगदम्बा, जगत जननी माँ। मैं आप मन ल दिखात हव संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, त ये देखा पुजारी आगे हे अउ अगरबत्ती जला के दिही ओला। अउ पूरा एती के व्यू कैसा लगत हे सुनील? एकदम बढ़िया, एकदम कूल। कूल कूल, ठंडा ठंडा, कूल कूल चलत हे। अभी ऊपर म वो लाइट दिखत हे संगवारी हो, पूरा घाटी हे, ओती बर जाबो हमन ह। त एदे पंडित जी प्रसाद देवत हे हमन ला, प्रसाद ले लिए हन, महू ले डरे। अउ एती बर देखा, माता रानी के जेन हे दर्शन करा संगवारी हो आप मन भी। संगवारी हो, सबेरे हो गे हवय अउ सब झन सुत के उठ गे हवय, एक एक नींद मार के। अउ हमन ह ओमे आगी तापते रहे ना, वो अभी सबेरे के। जय जोहार आशीष भाई, गुड मॉर्निंग। Good morning. जय जोहार, जय श्री राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ अभी बज गे हे, समय होवत हे 6, 6 बज के 10 मिनट। केशकाल म, केशकाल। अभी केशकाल, केशकाल दंडकारण्य जाएंगे इसके बाद अपन लोग। का अभी पड़ही, एकर बाद कोंडागांव, एकर बाद बस्तर। जगदलपुर। जगदलपुर से कहाँ जाबे करबे? चित्रकूट जाएंगे। हाँ, वहाँ बस्तर से ना। है ना? हाँ। और विशाल भाईजान। जय श्री राम। सब बढ़िया। सब बढ़िया, चकाचक। आज टूर है। हाँ। बस्तर। बस्तर। चित्रकूट जलप्रपात। हाँ। तीरथगढ़। तीरथगढ़। और दंतेश्वरी। दंतेश्वरी, सबे जगह जाबो। तो चला संगवारी हो, आगे आप मन से मिलथन। अब सब झन बैठत हे गाड़ी में, तब महू ह बैठ लेथव, अपन जगह बना लेथव। अउ आशुतोष के भैया के तो पहिली जगह बने बुनाए हे, ओकर ला कोई नहीं हथिया सके। कइसे आशु, कोनो हथिया सकथे तोर जगह ल रे? नहीं हथिया सके। चल, चली भांचा। त संगवारी हो, हमन ह घाटी ल पार कर चुके हन अभी, अउ केशकाल पहुंच गए हन हमन ह, केशकाल घाटी। अउ फोटो शूट कराबो अभी।